অত্যাচার করছি বে হ্যাঁ वे तो जवा तो भौड़ी निगुंज जंगल कुचाली आसी मूर्ख अरे जे सेवना काहे की मोर सत्य धर्म होची मु ताको रक्षा करबी हला चुप करबे छुआ वही किसी अल्प करे दया नहे चपड़ा मंडक मुंड छिड़ावंता खाली बड़ बड़ कथा कहउछ बे हां एमिति पुरुष पुनी असुर पर व्यवहार काहे करछ बे हां ओ अधिक सुनिबिनी अधिक सुनिबुनी कि हे रे तू करी जुग नर ना असुर पर जिया पर बहु करू अत्याचार चला गिलानी कि रे तके मते प्राण हिले रे पेटापुर चाली जीबु बोले भूली गलु से रावण कथा ना मने अछि बे हां परजिय हरि परा लंकार रावण कंसनास हेला कि रे तुही कि न जान परजिय हरि परा लंकार रावण कंसनास हेला कि रे तुही कि न जान हिले रे तपुर चाली दी प्रेतापुरे पठाई तो थे बे चुप कर बे तू एमिति मांडो सीधा एठी चाली जीवो तोते भयंकर प्रदंत जौननी खाली तोर कथा बड़ा बड़ा बे तोर शक्ति किछ नाही निष्ठा की कुकुर रे तू जाति निष्ठा की कुकुर रे नब तू जाति तू हेलो बसे बड़ा पयो जगत ए बुझारो कारो तू हम बे हेलो ए बुझारो कारो तोते खाई बगु बालो रे कथा बोले बे पापे नरक कुंडे पूरे पतिता गोरो पापे नरक कुंडे पूरे पतिता जगल प्रतिकार होइबो प्रपद कहे दुर्योधन कहे दुर्योधन तार घटी पयो अक्षरे बे एबे दिला करबे चले जिवो चली जा बोलो रे कहूची बहु मुंडटा खराब कर लिबे अरे तो बराबर कर बुझलु के बे जीबिनी ताकू छाड़ी छाड़ी जो खुदा भी जीबिनी हला ओए जत बिरोणे होइछ प्रस्तुत मरे छाड़ी मिले तोते छाड़ी बोने आलो ठीक अछि असय रण क्षेत्रे युद्धरे हे जो शक्तिर परिचय रण क्षेत्रे जणा जीव हे जाऊ
ହେଇଗଲା ତା କଥାରେ। ଆଲୋ ଏ ଆଲୋ ଏ ରୂପସୀ ଆଲୋ ଏ हे परदेशी बंधु ହଁ ବନ୍ଧୁ आपण जदि ठीक समय न आसीथांते ହଁ ताहले ए पापी राक्षस मोर कौन करि दे। ଆଲୋ ଏ हे परदेशी बंधु आपण मते एते बड़ विपदर रक्षा करिथिबारु आपणଙ୍କୁ ଅଶେଷ ଅଶେଷ ଧନ୍ୟବାଦ। ଠିକ ଅଛି ଆଲୋ ଏ ରୂପସୀ ତୁ ମୋ ଜାଗାରେ ଅନ୍ୟ କେହି ନାରୀ ହୋଇଥିଲେ ମଧ୍ୟ ମୁଁ ତ ଠିକ ସେମିତି ରକ୍ଷା କରିଥାନ୍ତି ବୁଝିଲ। ए परदेशी बंधु ହଁ आपण तो एते बड़ विपदर रक्षा करी मते नुआ जीवन देइछन्ति। ହଁ मु कोन जानि परिबि आपणଙ୍କ परिचय। ମୋ ପରିଚୟ हां हां ହେଲେ ମୁଁ ତୁମକୁ ଦେଖିବା କିଛି କ୍ଷଣ ହଏନି ମଧ୍ୟ ମୁଁ ମୋ ପରିଚୟ ତୁମକୁ କେମିତି ଦେଇଥିବି ଲୋକ तमे जदि मते परिचय न कहि पाओ हाँ। ताले मु केमिति जानि परिबि सेई पापी राक्षसठु किए मते बंचैले बोली। ଓ ତାହେଲେ ଏମିତି କଥା हां हां ହେଲେ ଏଇ ଅରଣ୍ୟକୁ ଏ ଗୋଟିଏ ଆସିଥିଲା ନା ତୁମ ସାଙ୍ଗ ସହ ସହଯୋଗ मु मो सखी मानक सहित ए फूल उद्यान को बुलिबा पई आसीथिलि। ଓ ତାହେଲେ ଏମିତି କଥା हां हां ସେମାନେ କୁଆଡ଼େ ଗଲେ ए राक्षस को देखि मो सखी माने डरी जाई छन्ति। ଓ ତାହେଲେ ଏମିତି କଥା हां ତାହେଲେ ମୋ ପରିଚୟ ଶୁଣିବ हां वीरा ତାହେଲେ ଶୁଣ ଯେମିତି ପୁନର୍ବାର କହିବାକୁ ନ ପଡ଼ିବ ठीक अछि। ଅନ୍ୟମନସ୍କ ବି ହବନି हां हां କହୁଛ हां ତାହେଲେ ତୁମ ସହଚର ଯାକ ସେ ବି ମୋ ପରିଚୟ ଶୁଣିବେ ନା। हाइलो ए संगाती बौलालो तमे माने कोठी अच्छा ए आसलो। ହ୍ୟାଲୋ ଏଇ हां ତାହେଲେ ଶୁଣ ठीक अछि वीरा मु सुनुछि कुह। আলো এ নবীনা রূপসী মণ্ডনা পরিচয় শুণ মোহর পরিচয় শুণ মোহর সৌদাগরর মুহি রাজকুমার রাজকুমার রূপসী মন মোহ নাম নাম যোগেন্দ্র। শুন আলো এ নবীনা রূপসী মন্ডনা আলো এ নবীনা রূপসী মন্ডনা পরিচয় শুণ মোহরা পরিচয় শুণ মোহরা সৌদাগরর রাজকুমার রাজকুমার রূপসী মন মোহনা নাম যোগেন্দ্র রূপসী মন মোহনা নাম যোগেন্দ্র। হ্যালো শুনুছ না हां हां ଅନ୍ୟ ମସ୍କ ପରି ଜଣା ପଡୁଛ ना मु सुनुछि। ନାଇଁ ତ ମାତା ମୋହର ସୁଶୀଲା ପିତା ସତ୍ୟବ୍ରତ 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 ମୁହେ ବିରାଜନ ପିତାଙ୍କ ବଚନ ମୁହେ ବିରାଜନ
रूपसी मो परिचय सुनिल हाँ हाँ मो होचे सुदागड़ राज्यर राजकुमार मो नाम होची जोगेंद्र आ मो माता का नाम होची सुशीला आ मो पिता का नाम होची राजा सत्यव्रत एकमात्र का पुत्र हे परदेशी बंधु हाँ तम परिचय मत देला हाँ हेले मो परिचय शुणिबनी मो परिचय हाँ हेले तुम परिचय मोर केउ नाम आसीबो যথেষ্ট এতিকি জানি পারিব সেই পাপী রাক্ষসাঠু তুমি মতে বঞ্চাইছ ओ তাহলে এমিতি কথা প্রকাশ কর ঠিক আছে তাহলে শুনা हाँ परिचय सुना है रस कबीरा परिचय कहु अछि नवनगर परिचय सुना है रस कबीरा परिचय कहु अछि नवनगर घर कर्नाटकपुरा पिता हृषिकेश्वरा घर कर्नाटकपुरा पिता हृषिकेश्वरा कहु सता नाम मोर रचना कहूँ ठिकाना सुना है नव किशोरा नाम मोर रचना कहूँ ठिकाना सुना है नव किशोरा सबके संगे आसी दिल्ली बुली बाकू एही फूल बनरा बुझिपारु नकिया हे रस कबीरा मन कथा कहु अछि नवनगर बुझिपारु नकिया हे रस कबीरा मन कथा कहु अछि नवनगर घर कर्नाटकपुरा नाम रचना मोरा घर कर्नाटकपुरा नाम रचना मोरा कहु सता कहु सता परिचय सुना है रस कबीरा परिचय कहु अछि नवनगर हेलो ए हे परदेशी बंधु हाँ मो परिचय शुणिला ना हाँ मो घर होछि कर्नाटकपुरा ए कर्नाटक पूरा मो पितांक ना होछि हृषिकेश ऋषिकेश और मो ना होछि रचना आले रचना नाटा हाँ आले बहुत सुंदर तुम नाटा हिची हेले रूपसी तुम परिचित मो पारिसाई मो परिचित मो पैसा रिला हाँ हाँ हेले मो राज्य को फेरी जाउछि हला ए परदेशी बंधु हाँ एते शीघ्र चली बा हाँ
टिके रहि जाओ ना टिके रही जीवी हाँ। हेले काहेकि मोर सेउडो अनेक काम अछि मो पिता माता मो कक्षे मते अपेक्षा कर जंती यदि न जाए मां मोर रुष्ट होई जंती मु तुमको देखिला बेलाठू हाँ। गोटे कथा कहबी बोली भाबुछि पुणी मते गोटे कथा कहबा भाबुछ हाँ ताले कुह हेले केमिति कहबी मु किछि जानि पारुनी जानि न हाँ पुणी कथा न कहबे गोचा पुणी जानि न हे परदेशी बंधु हां सुनछ ना सुनछि कुह मु जा कहबी तमे रागिबनी त अरे काहे की लागी बाबा कुह मां मते ना कहबा पई भारी लाज माडुछि यदि न कहबा ताहे मो चला पते मो चली जिबे ना ना रहि जा विलंब हलाले मते कहूछि अरे कुह हे परदेशी बंधु मोना हां तमे ना हाँ हाँ मु तुमको हां तमे ना मते हां कुह मु तुमको मने मने भला पाउछि अरे कहिला तू मते भला पाउछि भल पाउछ हाँ हेलो ए रचना एई देखिबा किछि खेळ होइनी मध्य कहूछ कोन मने मने भल पाउछ हेले भल त पाउन ना हां कहले पर हम तुमको भला पाई बोली आइबे कहिला पूरा मने मने भल पाउछ भल त पाउन कहउथिला हां पुनी एबे कुछ भल पाउछ बोली हाँ ए की त कथा रह हेले हेलो ए मोने तुमको जमारू भल पाएबे कांकी मु कण देखिबा को सुंदरी अरे ना बारे बाबा से कथा कहू आओ तुम्हें तो बहुत सुंदर तुम अगर ई सरगर मैंने कागर बस्सी मध्य तुम अगर फिका पड़ी जीबे लो सत कहूछ सत कहू छी निच कहे हेले हेलो ए हाँ ताहिले मु तुमको भल पाई ताले मु चला पते मु चली जाऊ ए तुमको मु खोजी के पाइछि खोजी तुमको पाइछि? कुआड़े जिबाक देबिनी और जीवा तुमको कुदा ना बना मु प्रेम डोरी रे बांधी की रखिबी मु बांधे हेबे लेकिन तुम प्रेम रे फसी भी नहीं हला मु जाऊ छी तुमको खोजी पाइछि आजी जमा छाड़िबिनी प्रेम डोरी रे बांधी रखिबी कुआड़े जीवनी बड़े जीबिनी तुमे मो हृदय राजा ना रे बाबा ना मु तुम हृदय राजा पते नु हो मुतुम हृदय रानी हृदय रानी ए जाय आसीनी आसीओ के बेला तुमको खोजी पाइछि आसी जमा छाड़िबिनी प्रेम डोरी रे बांधी रखिबी कुआड़े जीवनी तुमको खोजी पाइछि आसी जमा छाड़िबिनी प्रेम डोरी रे बांधी रखिबी कुआड़े जीवनी तुमे मो हृदय राजा तुम हृदय रानी राजा मोर हृदय राजा अरे बाबा ना राजा बोले तुम हृदय रानी रानी आसीनी आसीओ के बेला तुम गोलाप फूल तुमे मोर सिक कला भमर हो तुमे मोर सिक कला भमर हमारा तुम शामुका फूल तुमे मो नयन प्रेम सागर हो तुमे मो नयन
सब कौन हो किलो सब प्रेम होची एटा कोन प्रेम करा जाय हां एमिति लज्जा ना कौन हो चरित्रहीन पर भी काई होछ हां तो मोर के लाज नाही किलो हां की लाज लागो मु परा तुमको भलो पाउछी कौन भल पहिला कौन भल पाउछी माने मन चना गुड़ खाउ हसीबी तो प्रेम रे बुझला हां तुमको ना कुआड़े जिब्बा को देबी नहिला अरे के जानी पारिबनी केमति जिबी हला बुझला ए रूप सुंदर मो पाखा को आस मो कोलरे बसी मते गोटे चुंबन दिया आस आस नेक जाओ हाय लज्जा नहीं लो रूपसी कर बरन चरित्र हीना लो तू ही नाही सलम एमिति कहबनी हला सब प्रेम प्रेम कौन मिति करा जाए हां चिन्ह के जोड़ा नहीं गोटे पुरुष को चोटी पर सिद्ध हाथ मार दउछ तपरे भला पाउछी तुम चला तुम चली जाओ ना चली जाओ रूपसी तो प्रेम की फसी प्रेम पाई तो जौबना मुते प्रेम रे पागल हो जाय छै पागल हो जाय छै
ସତରେ ହଁ ହଁ ହ୍ୟାଲୋ ଏ ସତ କହୁଛି ତୁମକୁ ମୁଁ ମୋ ଜୀବନଠୁ ଅଧିକ ଭଲ ପାଉଛି। ମୋ କଥାରେ ରାଜି ହେଇଯାଅ ନା। କହିଲି ବା ଯେତେକୁ ବୁଝିଲେ କ'ଣ ବୁଝୁନ କାହିଁକି? ମୁଁ ତୁମ ପ୍ରେମରେ ଯୋଉ ଫସିବିନି। ହେଲେ ମୁଁ ତୁମ ବିନା ବଞ୍ଚି ପାରିବିନି। ବଞ୍ଚି ପାରିବନି? ହଁ ବଞ୍ଚି ପାରିବନି? ହୁଁ ତାହେଲେ ମରିଯାଅ। ତୁମ କିଏ ହୋଇଛ? ସତରେ ହଁ ମୁଁ ତୁମ ବିନା ତୁମକୁ ନ ପାଇଲେ ମୁଁ ନା ସତରେ ମରିଯିବି। ମରିଯିବ? ଏ, ତାହେଲେ ଠିକ ଯାଅ ମରିଯାଅ। ଦେଖୁଛ ନା ସେ ପାହାଡ଼, ସେଇ ପାହାଡ଼ ସେଇ ପାହାଡ଼ ଉପରେ ଚଢ଼ିକି ଡେଇଁକି ମୁଁ ଆତ୍ମହତ୍ୟା କରିଦେବି। ପୁଣି ଡେଇଁକି ଆତ୍ମହତ୍ୟା କରିଦେବ? ହଁ ତାହେଲେ ଠିକ ଅଛି, ତାହେଲେ ଯାଇପାର। ଏଇ ମୁଁ ଯଦି ଚାଲିଯିବି ତମେ ନିଶ୍ଚୟ ପସ୍ତେଇବ ହେଲା। ତୁମେ ପୁଣି ଚାଲିଗଲେ ପସ୍ତେଇବି ମୁଁ। ହଁ ଆରେ ଯାଅ ତୁମ ପରେ ଏମିତି କେତେ ଆସିବେ ଆଉ କେତେ ଯିବେ। ଏଇ ତୁମ ହେଲେ ମୋର ଦରକାର ନାହିଁ। ମୁଁ ଯଦି ମରିଯିବି ତମେ ନାରୀ ହତ୍ୟା ଦୋଷରେ ଦୋଷୀ ହବ। ଆରେ ସେଇଟା କେବେ ହବ ଦେଖାଯିବ, ଏବେ ତ ହେଇନି ନା। ସତ ତୁମେ କହୁଛି ତ ଯାଇପାର। ଏ ମୁଁ ଯାଉଛି ମରିବି ହୋ। ଯାଅ ଏ ଯାଉଛି ଯାଅ ଏ ଯାଉଛି ହୋ। ଯାଅ। ସେ କୋନ ସତରେ ଚାଲି ଯାଇଛି? ହଁ ତ ସେ ପାହାଡ଼ ଦେଖି ଆତ୍ମହତ୍ୟା କରିଦେବ, ତାହେଲେ ମୁଁ ତ ଏଇ ନାରୀ ଦୋଷରେ ଦୋଷୀ ହେଇଯିବି। ହଁ ହଁ, ଆରେ କଥାରେ ଅଛି ପରା, ନାରୀ ମାୟା ଭରି ପାଣି, ନାରୀ ମାୟାକୁ ବ୍ରହ୍ମା ନ ପାରିଲେ ଜାଣି। ମୁଁ ବା କେମିତି ଆପଣଙ୍କୁ ଜାଣିପାରିବି? ଠିକ କଥା। ହେ ପ୍ରଭୁ ଜଗନ୍ନାଥ, ମୋତେ କ୍ଷମା କରିଦେବ। ମୁଁ ତାକୁ ଯାଇକି ରକ୍ଷା କରିବି, ନହେଲେ ମୁଁ ନାରୀ ଦୋଷରେ ଦୋଷୀ ହେଇଯିବି। ଆଉ ତାହେଲେ ମୁଁ ଯାଏ, ସେ କୋଉଠି ଅଛି ତାକୁ ମୁଁ ଦେଖେ। ହଁ ହଁ, ତାକୁ ଯାଇକି ମୁଁ ଦେଖେ। ହେ ଭଗବାନ, ମୁଁ ଏବେ କଣ କରିବି? ମୁଁ ଯାହାକୁ ଭଲ ପାଉଥିଲି ସେ ତ ମୋ ହୃଦୟର କଥା ବୁଝି ନ ପାରି ତାଙ୍କ ପାଦରେ ଆଡ଼େଇ ଦେଇ ଚାଲିଗଲେ ମୋ ପ୍ରେମକୁ। ମୁଁ କହିଛି ମରିବା ପାଇଁ। ହଁ ହଁ, ତାଙ୍କୁ ନ ପାଇଲେ ନିଶ୍ଚୟ ମରିଯିବି। ଏଇ ପାହାଡ଼ ଉପରେ ଚଢ଼ିକି ଡେଇଁକି ମୁଁ ଆତ୍ମହତ୍ୟା କରିଦେବି। ହଁ ହଁ, ମୁଁ ଆତ୍ମହତ୍ୟା କରିଦେବି। ରଚନା, ଏସବୁ କଣ ହଉଛି କିଲୋ? ତମେ ମତେ କାହିଁକି ମାରିଲ? ପୁଣି କାହିଁକି ମାରିଲି? କୋଉ ଅଧିକାରୀ ମତେ ମାରିଲ? ପୁଣି କୋଉ ଅଧିକାର ମାଇଲି? ଆରେ କହିବି। ହ୍ୟାଲୋ ରଚନା, କହିବି ନା? ତାହେଲେ ଶୁଣ। ତୁମକୁ ଭଲ ପାଉଛି, ତୁମକୁ ପ୍ରେମ କରୁଛି, ପ୍ରଥମ ଥର তোকে দেখিলা দিলু রচনা, প্রেম চর হেলা মতে প্রেম চর। তোমাকে ভাল পাউছি, তোমাকে প্রেম করুছি, তোমাকে ভাল পাউছি, তোমাকে প্রেম করুছি, প্রথম থর
জানছো না নারী পুরুষ যাবে করেছি বিধানী আলে কি তোর মর প্রেমর কাহানি নারী পুরুষ যাবে করেছি বিধানী আলে কি তোর মর প্রেমর কাহানি তুমକୁ ভাল পাউছি তুমକୁ প্রেম କରୁଛି প্রথম থর ততে দেখিলা দিলু রচনা হেলা প্রেম জরা হেলা মতে প্রেম জরা আলো এই শুনিল না তোমাকে প্রেম ভাল পাউছি ওরে প্রথম দেখার তোমাকে ভাল পাউছি ସତରେ ସାଥୀ হ্যাঁ আলো এই তুমি কিছু কহিবনি ସାଥୀ হ্যাঁ হ্যাঁ ମୁଁ ତୁମକୁ ପାଇ ଆଜି ବହୁତ ଖୁସି ଅଛି ସତରେ ଭାଗ୍ୟରେ ଥିଲେ ତୁମ ପରି ସାଥୀଟିଏ ମୋ ପରି ହତଭାଗିନୀକୁ ମିଳିଥାଏ তাহলে হইতে কথা ହଁ ହଁ তাহলে আস রঙ রাত্রিকু পুরা রঙিন করে দেব ଠିକ ଅଛି ସାଥୀ আস অগণ লাগে ভালা রঙ দিল লাগলে ধরা तुम बिना ओ पिया तुम बिना एक न लगे तू न सुना ओ पिया तुम बिना
सबसे देख पाए तुम्हें ओ पिया रे तुम पिया तुम्हारे दीदार सुन सुन सुना ओ पिया रे तुम सुना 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 ओ पिया रे तुम पिया सुना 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 ओ पिया तुम রচনা, হ্যালো মা রচনা, রচনা ପିତା ଏ ଯୁବକ କିଏ କହିପାରିବୁ କି ରଚନା? ହଁ ପିତା ପିତା ମୁଁ ଯେତେବେଳେ ଫୁଲ ଉଦ୍ୟାନକୁ ଯାଇଥିଲି ସେତିକି ସମୟରେ ଗୋଟିଏ ଅଘଟଣ ଘଟି ଯାଇଛି ପିତା। କଣ ଘଟଣାରେ ମା କହିଲୁ? ପିତା ଗୋଟିଏ ରାକ୍ଷସ ଆସି ମତେ ବଳାତ୍କାର କରିବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କରୁଥିଲା। ବଳାତ୍କାର କରିବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କରୁଥିଲା ରେ ମା। ଠିକ ସମୟରେ ଏ ଯୁବକ ଭଗବାନଙ୍କ ସ୍ୱରୂପ ଆସି ମୋ ଜୀବନ ବଞ୍ଚେଇଲେ ପିତା। ତୁ ଜୀବନ ବଞ୍ଚେଇଲେ? ହଁ ପିତା। ତାକୁ ଧନ୍ୟବାଦ ଦବାକୁ ହବ ରେ ମା। ପିତା ମୁଁ ଏ ଯୁବକକୁ ଭଲ ପାଏ ପିତା। ଏ ଯୁବକକୁ ତୁ ଜାଣିଛୁ କି ରେ ମା? ହଁ ପିତା। ଏ ଯୁବକ ମହାରାଜ, ମୋର ପ୍ରଣାମ ଘୃଣା କରନ୍ତୁ ମହାରାଜ। ତୁ କୋଉ ରାଜ୍ୟରେ ରେ ବାପ? ତୁ କୋଉ ରାଜ୍ୟ? ହଁ ତାହେଲେ ଶୁଣ ମହାରାଜ, ତୁ କୋଉ ରାଜ୍ୟର? ମୁଁ ହଉଛି ଏଇ ସଦାଗର ରାଜ୍ୟର ରାଜକୁମାର। ମୋ ନାମ ହଉଛି ଯୋଗେନ୍ଦ୍ର, ଆଉ ମୋ ପିତାଙ୍କ ନାମ ହଉଛି ରାଜା ସତ୍ୟବ୍ରତ।
ତାଙ୍କ ଏକ ପତ୍ର ମୋ ନାମ ହଉଛି ଯୋଗେନ୍ଦ୍ର। ତୋ ପିତାଙ୍କ ନାମ ସତ୍ୟବ୍ରତ ଓ ମାତାଙ୍କ ନାମ ହଉଛି ସୁଶୀଳା। ତୋ ମାତାଙ୍କ ନାମ ସୁଶୀଳା। ହଁ ମହାରାଜ। ତୋର ଯୋଗେନ୍ଦ୍ର। ହଁ ମୋର ଯୋଗେନ୍ଦ୍ର। তোকে ধন্যবাদ দেবাকে হবরে পিলা। মতে ধন্যবাদ জি দিব বাপা। ହେଲେ କାହିଁକି? আরে পুଅ ହଁ ତୁ ମୋ ଝିଅର ଜୀବନ ବଞ୍ଚେଇ ଧନ୍ୟବାଦ ମନେ ହେବ। ଓହୋ ତାହେଲେ ଏମିତି ହଁ। କଥା। ତାହେଲେ ଠିକ ଅଛି ମହାରାଜ। ଆଉ ବୁଝିଲୁ କୁହନ୍ତୁ। ତୋ ପିତା ସହିତ ଦିନେ ହଁ ମୋ ପିତା ସହିତ ଦିନେ ବିଷ୍ଣୁଙ୍କ ସମ୍ମୁଖେ ଏ ବିଷ୍ଣୁଙ୍କ ସମ୍ମୁଖରେ ଏକ କଥା ରଖିଥିଲୁ। ଗୋଟିଏ କଥା ରଖିଥିଲ। ହଁ ତାପରେ ତୋର ବାହାଘର ମୋ ଝିଅ ରଚନା ସହିତ। ଓ ମୋର ବାହାଘର ପୁରୀ ରଚନା ସହିତ। ହଁ ତାହେଲେ ବହୁତ ଖୁସିର କଥା। ମୁଁ ତାକୁ ବାହା ହେବି, ମୋ ରାଜ୍ୟକୁ ନେଇକି ରାଣୀ କରିକି ରଖିବି। ଆରେ ପୁଅ ହଁ ମହାରାଜ। ତୋ ପିତା ହେଉଛି ଦଣ୍ଡର ଭିକାରୀ। ନା ମହାରାଜ ନା। ଏସବୁ ଆପଣ କଣ କହୁଛନ୍ତି? ମୋ ପିତା ତ ଏଇ ସୌଦାଗର ରାଜ୍ୟର ରାଜା ନା। ସେ ବା କାହିଁକି ଭିକାରୀ ହେବେ? କାହିଁ? ହଁ ସେ ଭିକାରୀ ନିଜ ଚକ୍ଷୁକୁ ଦେଖିକି ଆସିବନି। ନା ନା ଆପଣ ସବୁ ମିଛ କହୁଛନ୍ତି। ସେ କଥା ବିଶ୍ୱାସ କରିପାରିବିନି ମହାରାଜ। ନିଶ୍ଚୟ ବିଶ୍ୱାସ ହବ। ନା ଆପଣ କଣ କାନ୍ତି ସବୁ ମିଛ ବୋଲି ଆପଣ ପଦିଟି କହିଦିଅନ୍ତୁ ଏସବୁ ମିଛ ବୋଲି। ନା ମିଛ ନୁହଁ। ନା ନା আর তোর এর সাহস ହେଲା ମୋ ଝିଅକୁ ପ୍ରେମ ଜାଲରେ ଫସେଇଛୁ। ତୁମ ଏ ଝିଅକୁ ପ୍ରେମ ଜାଲ ଫସେଇନି। ମୁଁ ତାକୁ ଭଲ ପାଏ, ମୋ ଅନ୍ତର ଅଧିକା, ମୋ ଜୀବନଠୁ ବି ତାକୁ ଅଧିକା ଭଲ ପାଏ। ତାକୁ ମୁଁ ବିବାହ କରିବାକୁ ଚାହେଁ ମହାରାଜ। ନା ଭିକାରୀର ସହିତ ନା, ମୋ ନା। ଝିଅର ବାହାଘର ହେଇପାରିବନି। ନା ନା ମୁଁ ଭିକାରୀ ନୁହଁ। ମୁଁ ଏ ସଦାଗର ରାଜ୍ୟର ରାଜାଙ୍କ ପୁଅ। ମୁଁ ବୁଝିଲେ ଏଇ ସଦାଗର ରାଜ୍ୟରେ ରାଜା ହେବି। ନା ତୋ ପିତା ସହିତ ବନ୍ଧୁ ମିଳନ ଭାଙ୍ଗି ଯାଇଛି। ବନ୍ଧୁ ମିଳନ ଭାଙ୍ଗି ଯାଇଛି। ହଁ ଆରେ କାହିଁକି? ସେ ଭିକାରୀ ହୋଲି ବୋଲିକି ତୁମେ କଣ ତା ବନ୍ଧୁ ମିଳନ ଭାଙ୍ଗିଦେବ? ହଁ ସେ ଭିକାରୀ তোর এর সাহস ହେଲା ନିର୍ଲଜ ନିର୍ବୋଧ ପଶୁ। ଆପଣ ସବୁ କଣ କହୁଛନ୍ତି? ହଁ ଭଣ୍ଡ ପ୍ରବଞ୍ଚକ କୁଳର କଳଙ୍କ ଚାହିଁବିନି ତୋର ମୁଖରେ। କଣ ପାଇଁକି? କୁଳାଏ ସତର ପ୍ରାଣେ ଦେଲୁ ତୁଇ ହାରିରେ। ନା ମହାରାଜ, ହରି ମହାରାଜ ମୂର୍ଖ। ନା। ମହାରାଜ ଏତେ କଷଣ ଦିଅନ୍ତୁନି ମହାରାଜ। ମୋ ସବୁ କରି ଚାଲିଯାଅ। ଅଯଥା କାରଣରୁ ମତେ କାହିଁକି ଏତେ କଷ୍ଟ ଦଉଛନ୍ତି? ଭଲ ପାଇ ମୁଁ କଷ୍ଟ ପାଇବି? ଭୁଲ କରିଛୁ ମୂର୍ଖ। ନା ମହାରାଜ, ମତେ ଛାଡ଼ି ଦିଅନ୍ତୁ ମହାରାଜ। ପଶିଛୁ ତୁ ହିଁ କାଲୁ ଏରେ କର୍ମ। ଦିନେ ଭାବିଲୁନି ଅଛି ସତ ଧର୍ମ। ପଶିଛୁ ତୁ ହିଁ କାଲୁ ଏରେ କର୍ମ। ଦିନେ ଭାବିଲୁନି ଅଛି ସତ ଧର୍ମ। যোগেন্দ্র পরায়ে ভূমিরে তোর ভূমি গলা পাপ মহারে। ମହାରାଜ ମୁଁ ଆପଣଙ୍କ ନେହୁରାଉଛି ମହାରାଜ। ମତେ ଆଉ ସେ କଷ୍ଟ ଦିଅନ୍ତୁନି ମହାରାଜ। ମୁଁ ଆଉ ସହିପାରୁନି। তোতে মৃত্যুদণ্ড দিয়াଯିବରେ ମୂର୍ଖ। ନା ପିତା, ଆପଣ କାହିଁକି ଏମିତି କହୁଛନ୍ତି? ମୁଁ ୟାଙ୍କୁ ମୋ ଜୀବନଠୁ ଅଧିକ ଭଲ ପାଏ। ଆମକୁ ଅଲଗା କରିବାର ଚେଷ୍ଟା କରନ୍ତୁନି ପିତା। ଚୁପ୍ ରହ କଳଙ୍କିনী। ମହାରାଜ ମୁଁ ଆପଣଙ୍କ ଶରଣ କଲି, ଶରଣ ପଶୁଛି ମହାରାଜ। ମତେ ଏମିତି କଷ୍ଟ ଦିଅନ୍ତୁନି ମହାରାଜ। ଶରଣ ପଶେ ଚରଣେ ନମାର ନମାର ମତେ ଶରଣ ପଶେ ଚରଣେ ନମାର ନମାର ମତେ ଶରଣ ପଶେ ଚରଣେ।
हे राजधन मोर किछि लोड़ा नहीं महाराज बासमती मोर रचना दरकार ताबिना मु बंची पारिबिनी महाराज राजधन लोड़ा नहीं बोलिबी सन्यासी होई महाराज राजधन लोड़ा नहीं महाराज कष्ट दिंतुनि महाराज यही भल पाइबार कौन कष्ट महाराज मोर भूल बा कौन थिला मु आपण झियो को भल पाइली बोली कि मते एते दंड एते कष्ट दउचंती भल पाई भूल करी थुरे मूर्ख काहे कि रचना आपण तोते मो सहित तोते जीवा को पड़िबा रचना ना पिता ना मु आपणक सहित जीवी मु जीवी तो केवल इनको सहित हाँ रचना मु तुम बिना बंची पारिबिनी तुम्हें जाओनी महाराज रचना मो सहित तोते जीवा ना पिता ना मु आपणक सहित जीवी मु यांको सहित पिता आपण आवको अलगा करंत रे पिता देहरु हृदय जाति अलगा भव हृदय बिना की केही बंची पारिबा देहरु हृदय जाति अलगा भव हृदय बिना केही बंची पारिबा एही हृदय रे तमे अता प्रिया एही हृदय रे तमे अता प्रिया मरी जीवित में
हृदय बिना की केही बंधी पारिबा ରଚନା ମୋ ଭଲ ପାଇବାର ଏମିତି ମନ ଦେଲି ଲୋ ପୁଣି ଏମିତି କଷ୍ଟ ହେଲେ ମୁଁ ତ ତୋ ପାଇଁ ବଞ୍ଚୁଥିଲି ନା ତୋ ପାଇଁ ହିଁ ମୋ ଜୀବନଟା ହେଲେ ତୁ ତୁ ମତେ ଛାଡ଼ି ତୋ ପିତାଙ୍କ ସହ ଚାଲିଗଲୁ এই ভালো পাইবার ঠিক ঠিক মূল দেইছু মতে ঠিক মূল আপনার বলি এই এই মো ছোটিয়া এই কি বলে তো দেইছিলি হেলে তো টিকিস না মধ্যে বুঝিলুনি এই যোগিন্দ্র তো বিনা কেমিতি বঞ্চিবা আপনার বলি আপনার বলি মন তোতে দেলি বুঝিলুনি থরে হেলে ভাল পাইবার ভাল পাইবার দেই উপহার চালি গলু বহু দূরে সাথী রে সাথী রে সাথী রে হে সাথী রে আপনার বলি মন তোতে দেলি আপনার বলি মন তোতে দেলি বুঝিলুনি থরে ভাল পাইবার দেই উপহার ভাল পাইবার দেই উপহার চালি গলু বহু দূরে সাথী রে সাথী রে সাথী রে সাথী রে মধুভরা রাতি এত রাতি রাতি কেমতি ভুলি অভুলা স্মৃতি উপরে হসুছি অন্তর কাঁদুছি মরমে মরমে হৃদয় জল প্রতারণ ভরা দুঃখ দেখাছি প্রতারণ ভরা দুঃখ দেখাছি ভাবিলুনি থরে ভাল পাইবার দেই উপহার ভাল পাইবার দেই উপহার চালি গলু বহু দূরে
ଚାଲି ଆଲୋ ଥରୁଟେ ଚାଲିଆ ମୁଁ ନା କାହା ପାଇଁ ବଞ୍ଚିବି କାହା ପାଇଁ ଦୁନିଆରେ ରହିଥିବି ଯାହା ପାଇଁ ମୁଁ ବଞ୍ଚିଛି ମରିଯିବି ତା ପାଇଁ ମୋ ପ୍ରିୟା ରଚନା নীলা চোরে যাহা পাই মু বঞ্চিছি মরি জীবিতা পাই জীবন দিকে যৌবন সতদি জীবনে সতদি জীবনে দিকে জীবন দিকে যৌবন সতদি জীবনে माता पिता कौन करते से कहले कौन मो माँ मो पिता दांडर भिकारी हो जाते केमिति विश्वास करी जे मो माता पिता भिकारी बोली मो जाई देखे मो माँ कौन कर हेलो दर्शक बंधु छत्तीसगढ़ छुट्टी आसी नाटक मनीष खेलुची कंढई खेल ए नाटक जी कि हिरो भल पाइबार ठेका देखी लेते माझी 20 गोटी भारत मुद्रा दान कर एणु दानदाता बंधु को आमर नाट्य अनुष्ठान तरफ बहुत बहुत धन्यवाद। जय कला एवं कलाकार।
କାହାକୁ ଅଜଣା କିଏ ତ ବୁଝିଛି କାହାକୁ ଅଜଣା ବୁଝିବା ଲୋକକୁ ଦାଦା କବଳିଛି ବୁଝିବା ଲୋକକୁ ଦାଦା କବଳିଛି ଅବୁଝା ଲୋକ ତ ବାଟ ବଣା এই জীবনটা ଗୋଟେ ବୁଝାମଣା କିଏ ତ ବୁଝିଛି କିଏ ତ ବୁଝିଛି କାହାକୁ ଅଜଣା କିଏ ତ ବୁଝିଛି କାହାକୁ ଅଜଣା କିଏ ତ ବୁଝିଛି କାହାକୁ ଅଜଣା ସୁଶୀଲା କଣ କରିବ ସୁଶୀଲା କି ଉପାୟ କରିବ हे भगवान ए कौन शास्ति देयछ प्रभु ए कौन शास्ति देयछ भगवान सुशीला कौन करिबे जाने हम पाके आउ किछि नाही ओ सुशीला का पाखा को जिबा कौन करिबा हम कौन खाइबा जाने हम पाखे आउ किछि नाही हेले सुशीला पुत्र जोगेंद्र फूल उद्यान को जाइछि ए पर्यंत फेरिला नहीं हेले सुशीला हमको ए राज्य छाड़ी अन्य राज्य को जीवाक पड़िबो देखले हमको राग होई हां सुशीला जाओ तुम देखो कुआडे जाइछि हां स्वामी समय भगवान हमको सब नहीं थैला सब छोड़े मात्र को छोड़ाई देला हमका समय तू कण कलू सब हमको भगवान काहे की कंडे खेलेला पर खेलु अछि स्वामी जेमिति लोके कंडे को खेलंती ठीक ठीक सेमिति हमको भगवान कंडे खेलेला पर खेलु अछि हो हेले स्वामी सुशीला मो पुआ फूला उद्यान पाई जाइथिला हो हेले आसिले देखिबो ए अवस्था मनरे कौन भाविब स्वामी सुशीला कौन भाविब तार तार भागर हेबार किछि दिन मध्य थिला आउ देखु
देखो देखो ये घटनाटा घटी गला स्वामी ও সুশীলা पुआ जोगेंद्र अरे मो धन आमे आमे बेहाई जाई दांडर भिकारी मो सुना आमे ए राज्य छाड़ी अन्य राज्य को चली जीवा अरे मो सुना तोते मु केमिति बुझाइबी की बोली कहिबी रे मो बाप की बोली कहिबी अरे मो सुना तू फेरिया এসব কଣ দেখুছি মা এসব কেମିତି ହେଲା ମା ମା ପିତା पुत्र କୁହନ୍ତୁ ନା ଏସବୁ କେମିତି ହେଲା? कौन कहिबी बापा मु तोते कौन कहिबी ଆପଣଙ୍କର ଏ ଅବସ୍ଥା କେମିତି ହେଲା ମା ପିତା କୁହନ୍ତୁ ନା ମା ଆପଣ କୁହନ୍ତୁ ନା के बोली कहिबी रे बापा बाबू रे ହଁ तू फुला उद्यान गला मोरे ମୁଁ ଏଇ ଫୁଲଉଦନ ଗଲାବେଳେ जड़े जोगी आसी ଜଣେ ଯୋଗୀ ଆସିଥିଲେ हाँ रे मधन जड़े जोगी आसी ତାପରେ तो पिता को ଏଇ ମୋ ପିତାକୁ जल छोई ଜଳ ଛୁଆଇ शपथ कराइले କଣ ଶପଥ ବି କରାଇଲେ हाँ रे मधन अरे माँ शपथ कराई ହଁ तो पिता को ହଁ ଏଇ ମୋ ପିତାକୁ ए सौदागर धन संपत्ति କଣ ହେଲା ଏଇ ଆମ ସୌଦାଗରର ଧନ ସମ୍ପତ୍ତି सबुदान स्वरूप रे मांगी नेले रे ମା मधन ଏସବୁ ଆପଣ କଣ କହୁଛନ୍ତି ମା ना रे बाबा ଦାନ ସ୍ୱରୂପ ଦେଇଥିଲେ हाँ रे मधन ହେଲେ ମା ହେ ଆପଣଙ୍କ ଅବସ୍ଥା ଦେଖିବା ଏଇ କଥା ଶୁଣିବା ଆଗରୁ ମୁଁ ସେଇ ଫୁଲ ହୋଇଥିଲି କି ମା ଏଠି ମୋ ଜୀବନ ଛାଡ଼ିଗଲାନି କାହିଁକି ମା भाग्य तो लेखिछि राज्य पुस्तक को अब हमार अधिकार नहीं मधन ନା ମା କରିପାରିବିନି ମା और मधन कहीं की ना तो पिता ହଁ ମା नहले हमें भस्मीभूत ହେଇଯିବୁ मधन ତାହେଲେ ଠିକ ଅଛି ମା ଯଥା ଆପଣଙ୍କର ଆଦେଶ ମା भाग्य तो लेखिछि कपाल लिख भाग्य डरे बंधा मनुष्य जीवन तू हो जाए किए ताकू गवाए रे तारो दूरा साथी तेरी हाथ दिए रे भाग्य तो लिखिछि भाग्य डोरे बांधा मनुष्य जीवन भाग्य तो लिखिछि भाग्य डोरे बांधा मनुष्य जीवन भाग्य तो लिखिछि
তো লেখিছি কপালে লিখন এ মা এই মো পিতা কেলে ভাবিলি নিজে মোর গোটি পুଅ ଅଛି তার গোটি ভবিষ্যৎ আছে କଣ କରିବାରେ দিনে ବାପା? এই রাজা রাজা কেলে মতে ভাবিলেনি ନା ମସୁନା ପିତା ତୁ ଏମିତି ଭାବନାରେ ମସୁନା ଆପଣ ଏ ପୁତ୍ର ଟିକେ ମନେ ପଡ଼ିଲାନି ଯେ ସେଇ ତାକୁ ଆପଣ ସବୁ ଦାନ ସ୍ୱରୂପ ଦେଇଦେଲେ ମୁଁ ଏବେ କଣ କରିବି ନା ଆପଣ କୁହନ୍ତୁ ଶୁନା ମା ପୁତ୍ର ହଁ ଏ ରାଜ୍ୟ ଛାଡ଼ି ଅନ୍ୟ ରାଜ୍ୟକୁ ଯାଇବା ଚାଲ ଚାଲ ଯିବା ସଦାବେଳେ ଛାଡ଼ିଛୁ ଅନ୍ୟ ରାଜ୍ୟ ପଡ଼ିବ ପୁତ୍ର ନା ଏସବୁ ରାଜ୍ୟ ନା ଏଇ ମୋ ଜନ୍ମ ମାଟିକୁ ଛାଡ଼ିକି ମୁଁ କୁଆଡ଼େ ଯାଇ ନା ବାପ ନାରଦ ଆମକୁ ଦେଖିଲେ ରାଗ ହେବେ ନା ତାହେଲେ ଠିକ ଅଛି ଏ ରାଜ୍ୟ ଛାଡ଼ିକି ଚାଲିଯିବା ପିତା ପୁତ୍ର ହଁ ଚାଲ ଆମେ ଡାଣ୍ଡେ ଡାଣ୍ଡେ ଭିକ୍ଷା ମାଗିବା ମସୁନା ହଁ ମା ଆଉ ଆମ ପାଖରେ ଆଉ କିଛି ଖାଇବାକୁ କିଛି ନାହିଁ ମସୁନା ଚାଲ ଡାଣ୍ଡେ ଡାଣ୍ଡେ ଭିକ୍ଷା ମାଗି ଆମ ପେଟ ପୋଷଣ କରିବା ମସୁନା ଠିକ ଅଛି ମା ଭିକ୍ଷା ଆଣି ଦିଅ ଏ ଅଭାଗା ଭିଖାରୀକୁ ଭିକ୍ଷା ଆଣି ଦିଅ